हे माँ बमलेश्वरी, बचपन ले आज तक मैं काकरो दिल ला नइ तोड़े हूँ, न कोनो गरीब के बिगाड़ करे हूँ। फेर ये बात अलग हे कि मैं पढ़ना चाहत हूँ माँ, फेर साले मोर माइंड म निंगबे नइ करे। एकरे कारण मोला बाबू चिल्लाथे। मैं तोला एक बात बतात हूँ माँ, मोला एक लड़की से प्यार हो गे हे। ओखर नाम किरण हे। वो हमर घर के बाजू में रहिथे। माँ, अइसन कोनो चमत्कार कर दे कि एक घांव ओकर हाथ के बने चाय पिए ला नसीब हो जाए। May I come in, sir? आओ महापुरुष, आज अतेक जल्दी आ गे? ए ले, छुट्टी घलो हो गे। किरण, तोर इतिहास कापी देबे का? ते मोला सांझ कुन लाके दे देबे का? भइगे, अब काली कॉलेजे में दे पाहूँ, सांझ कुन कहाँ दूँ तोला? काबर? मोर घर में आके नहीं दे सकस का? अरे, एला त मैं सोचे नहीं पाएंव। इही बहाना हमर यहाँ चाय पी लेबे। नमस्ते अंकल, वो किरण हे का? ओकर ले काम रहिस हे। ते तो बगल में गंगाराम रथे, ओकरे टुरा हरस ना? जी अंकल। आओ बेटा, आओ, बैठो। किरण, देख तो बेटा, तोर ले मिले बर कोन आहे। किरण, वो तोर इतिहास कापी देना रहिस। बैठो बेटा, चाहा पी के जाहू। अंकल, आज मोर अउ झिल्ली के ना झगड़ा हो गिस। काबर यार? ए कथे अंकल कि दुनिया में पैसा ही सब कुछ हे। फेर आप ही बताओ अंकल, का आदमी मरे के बाद पैसा लेके जाथे? हाँ, हाँ, नहीं जाए बेटा। सुने बेटा झिल्ली, अंकल का कहत हे तेला? पैसा लेके कोनो नहीं जाए बे। आदमी के सबले पहिली होथे ओकर चरित्तर। अच्छा काम करबे तो तोर मरे के बाद दुनिया कही, बेचारा बेमौत मर गे बिना शादी के। अउ गंदा काम करबे त सारी दुनिया कही, अच्छा होइस, मर गिस साले झिल्लिट्टी। कतिक पैसा लेके गिस, एला कोनो नहीं देखे बेटा झिल्लिट्टी। वाह, बहुत सुंदर विचार हे बेटा तोर। अउ माँ बाप के पाँव म सरग रथे बेटा झिल्लिट्टी। माँ बाप के सेवा सबले बड़े सेवा हे। कइसे अंकल जी? वाह बेटा वाह। लो बेटा, चाय पियो। नहीं अंकल जी, मैं चाय वाय तो पीबे ही नहीं करों। ये हमर झिल्लिट्टी भाई हे, बहुत चाय पीथे। शुगर हो जाही बेटा तोला, ज्यादा चाय मत पी। बाहिर निकल बेटा, तोला बतात हूँ कोन ला शुगर हो जाही। त 12वीं में कौन डिवीजन आए रहेस बेटा? First division uncle. ए कइसे डोकरा असन खांसे चालू कर दे? का होगे जी तोला? कुछु नहीं अंकल, लगथे मोर दाई ह मोला याद करत हे। चल राजा, मोर हाथ गोड़ थरथरासी लगत हे। नहीं, अच्छा हस बेटा ते पढ़ाई में। अच्छा अंकल जी, अब हमन जावत हन। अबे छोड़ ना बे, पटक डलबे का मोला? अबे आज बेदम खुश हों बे मैं, बेदम। बहुत होशियारी मारत रहेस बेटा अंदर मा। साले ज्ञानी पुरुष, माँ बाप के चरण में सरग मिलथे। चल बेटा, तोर घर में सरग ला दिखाथों। ले चल ना भाई, अतेक भी नहीं करबे बे ते अपन भाटो बर। साले तोर ऐसी तैसी।